एका मनशान आपल्या इश्टाची कोमतीच कातरली. पोतयेन घालून गारा हाडून बायले फुड्यान आपल्या ट्रांकान दवरली. बायलेक म्हटले खबर ही सगली, म्हाका नाका कोणाक गोमलेली. गुटवर राखोंक जाय नाका गांवांत दास जालेली. एक एक दिसा ते बायलेचो हुस्को वाडत आसलोलो. गुट काळजान घेवन बोवो एक तरेचो उत्सव पेटलोलो. बांयचेर उदक काडून गेलेले घोडेन एके वस्तोरेक गुट्टीणे उक्तो केलोलो. गांवभर लोक पुलिसांक घेवन दुसऱ्या दिसा तांच्या घरा पावलोलो. पोतयेन पळयल्या ते पोतयेन एक काणी आसलेले. तुवें अशें कित्याक केलें पुलिसांनी तिच्या घोवाक विचारलेले. सांग्रामे ताचे गोरकानीक लागून ताचे तोंड लोचेन बुडलेले. ताचो जबाब आयकून सगल्याचे चिंतप वाडलेले. इस्कोंटो जाणा जावून म्हज्यानी इश्टा मोदें भासाभास जालेली. गोरकानू आनी तुजो खरो इश्ट खूब आमी भेट मारलेली. गोरकांनी विश्वासी जावूं येता ना हें प्रूफ करूंक आमी मांडी काडलेली. खरें चिंतपाची खबर आख्या गांवभर गाजलेली. आमी मनशांनी खरो इस्कोंटो सोदूं येता. कोणाचो इश्टापाचो जो मरोंक पासून तयार जाता. मनशाचेर विश्वास दवरल्या एक ना एक दीस घातूच मेवता. खरो इश्ट आमचो एकटो जेजू व्हरतोता. फुडला जेजू ह्या फुडें आमकां सेवक न्हय पूण आपले इश्ट म्हणटलो. म्हाका मानून घेवशी माय तुवेचेर पांय पुताचेर विधी जातलो. वायट येतूच करची गोरकान घात करी पूण जेजू सदांच सांगात ताका आसतलो. आयज तिच्यो कोरांनी सांग कोणाक तुजो इश्ट म्हणटलो. मातकी आसतना पासून आमचे पासून मेला तो खरो इश्ट व्हरतलो.